ଲଙ୍କା କଟକର ସମସ୍ତ ମଙ୍ଗଳ ତ ଆପଣଙ୍କ ଛତ୍ର ଛାୟାରେ ଏ ଲଙ୍କା କଟକର ସମସ୍ତ ପ୍ରଜାଗଣ କୁଶଳ ଅଛନ୍ତି ମହାରାଜ। ମନ୍ତ୍ରୀ ହଁ ମନ୍ତ୍ରୀ ଅନ୍ତର ନଦୀରେ ଶ୍ରୀ सुवर्ण में अरे मुकुतार प्राण रूण झूण मत घाते बिही जोगे कंबे वसुमती लका पटाए राती सर्वे कंबे सुनासियो दक्षिणे बाहु कवस्वर मंत्री महाराज ए तरल लंका महाराज ते सूराजने लंकारा भूतांग हे लंकारा भूतांग भावना रखी महाराज से प्रथम भावना कौन महाराज अरे एक दिने स्वर्गपुर रथे आसुथिली महाराज अरे दैवी जमानगद को नयन देखी रथरे रही 84 तारंगार कुंड महाराज तहिरे झुलाउछंती पापीकर मुंड पापी पापी त्राही त्राही डाकंते ताकू ठेंगारे पिटंती मुंड टेकिबाकू सुद्धा ये ऋण पारन महाराज ଏହା ଦେଖି ଦୟା ହେଲା ଭଗବାନ ମଧ୍ୟର ଆରେ ଯୋ ମହାତୁ ତାଙ୍କ ଦୁଃଖ କେବଳ ପ୍ରକାର ଘୁଞ୍ଚାଇ ଦିଏ ଭଳି ମନରେ ଭାବିଲି ମହାମନ୍ତ୍ରୀ महाराज
পাতি বিনগদ কুণ্ড প্রতিজ্ঞা মু করে মহারাজ মহামন্ত্রী মহারাজ কাহিকি কম্পি উঠে বাহু বামনেত্র মোর শোভা যায় শোভার শব্দ মহারাজ এসবু লঙ্কা কটকর সংকেত মন্ত্রী হ্যাঁ মহারাজ এইটা সব লঙ্কা কর কর অশুভ সংকেত মহারাজ মহামন্ত্রী মহারাজ যাও এই লঙ্কা কটকর সমস্ত খোঁজি মতে শীঘ্র সন্দেশ দিও নিশ্চিন্ত মନରେ ରୁହନ୍ତୁ ମହାରାଜ ମୁଁ ଯାଇ ଦେଖି ଆସୁଛି ଲଙ୍କା ଦରବାର डिले नहीं हो जाता अगर काजी मिक्सर से पुल्ला डिले नहीं मारला ना